पीटीआई चेयरमैन इमरान ख़ान जे लांग मार्च लाइ इस्तेमालु थींदड़ कंटेनर हिकु ॿी इंसानी हयाती खसे वरिती गुजरांवाला पिंडी बाईपास ते पीटीआई जे कंटेनर खे हादसो पेश आयो पीटीआई जे कंटेनर सां मोटर साइकिल सवार चोॾहनि वरनि जो ॿाड़ो टकराए जी थधे ते ई फोत थी वियो जॾहिं त यारहनि वरनि जो ॿाड़ो सख़्तु ज़ख़्मी थी पियो रेस्क्यू ज़रियनि मूजिब पीटीआई जो कंटेनर पी तेज़ रफ़्तारीअ सां ग़लति तरफ़ वञी रहियो हुयो कंटेनर जे टकर में मोटर सवार 14 वरनि जे नींग जे फोत थियण ते शहरुनि सख़्तु कावड़ जो इज़हारु कयो आहे फोतीअ जे वारसन इमरान ख़ान जे कंटेनर अॻियां एतिजाज जो मुज़ाहिरो कयो कंटेनर ते वेठल गार्डन ऐं कारकुननि ऐतिजाज कंदड़नि खे हटाइण जी कोशिशि कई जंहिं ते उन्हनि में झेड़ो पिणु थियो